बाबा मो गर्लफ्रेंड मते कोन पे धोखा दे देला तमे नालवा डाले हेले मी ताऊ पाउनी जे मिलवा तम मुंडे टिके बुद्धि नाही बाबा बुद्धि थिला मी तम पाको आइथेति की मते लागु जे मो मांडू मते धोखा दे देला मांडू धोखा दे देला बच्चो तमदी बरबादिया कर देला बच्चो कौन कर बाबा आशीर्वाद टिए दे दियो मो मांडू फेरि आसु तो बच्चा हाँ बाबा तो कहाँ है मांडू पट्टे दे नाई बाबा गोटे मांड भी पटे मांडू पट्टे गाते गोटे मांड गोटे पटे देखले भल हेती बाबा ମୁଁ ଗୋଟେ କଥାଟି କହି ବୋଲଛି ଯେ ବାବା ତମେ ଖରାପ ଭାବିବନି ତମ ସାପଟା ମରିଯାଇଥିଲା